बाबूजी से रोज मन करेला कहे के, ए बाबूजी अब तनी आराम कर ली। बहुत दिन हो गइल काम करते करते, अब जिम्मेदारी हमार बा। बाकी मन के बात मन में ही दब के रह जाला, काहे कि हालात बोले से पहले ही चुप करा देला। घर में अगर बूढ़ बाप कमात होखे आ बेटा बेरोजगार होखे तो वो घर के खामोशी बहुत कुछ कह जाले। बाप सोचेला हम बेटा खातिर का करी, आ बेटा भीतर भीतर खुद से पूछेला हम माई बाबूजी खातिर का करी। दोनों एक दूसरे से प्यार तो बहुत करेले, बाकी मजबूरी दोनों के लाचार बना देला। जब मन कुछ कहे चाहे आ हालात मुंह बंद करा दे तो जिंदगी समझ में ना आवे भाई, बस दिल पर बहुत भारी लगेला। कहे के बहुत कुछ चाहे दिल, पर हालात जुबान बांध देला। बाप थक के भी मुस्कुरा देला, बेटा चाह के भी कुछ कर ना पावेला।